जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह चीन म सांस संबंधी बीमारी ले शुरू होए सार्वजनिक स्वास्थ्य स्थिति ल देखत तैयारी ले जुड़े उपाय के समीक्षा करे के निर्णय ले हे। मंत्रालय ह राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन के तुरते जन स्वास्थ्य अउ अस्पताल मन म स्थिति के समीक्षा करे बर कहिन। केंद्र सरकार ह आयुष्मान भारत हेल्थ एंड वेलनेस के नाव बदल के आयुष्मान आरोग्य मंदिर कर दे हे। एखर टैगलाइन आरोग्यम परामम धनम हे। दंतेवाड़ा ले बैलाडीला के बीच बीते रथिया माओवादी मन ह भांसी डामर प्लांट संग किरंदुल सड़क निर्माण म लगे 14 वाहन म आगी लगा दिन। संविधान दिवस के मौका म बिलासपुर के उच्च न्यायालय म न्यायपालिका के आगू खड़े चुनौती अउ निराकरण विषय म संगोष्ठी करे गीस। सिख मन के पहली गुरु अउ सिख पंथ के संस्थापक गुरु नानक देव जी के जयंती आज छत्तीसगढ़ संग देश भर म उत्साह के संग मनाए जात हे। उहें, आज कार्तिक पुन्नी के मौका म छत्तीसगढ़ म श्रद्धालु मन ह नदी म पवित्र स्नान करके भगवान शिव के आराधना करिन। ए मौका म राजधानी रायपुर संग प्रदेश के आने-आने जगह मन म मेला घलो लगाए जात हे। एम्स रायपुर म करे गे शोध ले पता चले हे कि प्रदेश शहरी क्षेत्र मन म निवास करइया लइका मन ल त्वचा के संक्रमण जादा संभावना होथे। बस्तर संभाग म काली 28 नवंबर ले मलेरिया मुक्त छत्तीसगढ़ अभियान के नौवां चरण शुरू होही। ए अभियान अवइया 18 दिसंबर तक चलही। ए अभियान के दौरान अबूझमाड़ संग आने मलेरिया प्रभावित क्षेत्र मन म 1.5 लाख ले जादा लोगन के मलेरिया जांच करे जाही। अउ राजधानी म अवइया दिसंबर के महीना म जोरदरहा जाड़ पड़े के संभावना हे। उहें, अवइया दू-तीन दिन म एक-दू जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा हो सकत हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।